बचनों से ज्यादा तोहके हम जाने लगनी। वाह वाह भौजी वाह वाह जाने तुमको मजी आई। ना ना भौजी गलती से लाग गेलो अनबैलेंस हो गेल बोलिए। रोटी भत पकाई में नाही मांजा में बरतनमा दहेज देके किनले बानी तोहरा के सजनवा दहेज देके किनले बानी तोहरा के सजनवा दहेज। काश हम कौन सिंह नियन खेसारी लाल नियन गाय के रहती ताजे प्याज ना काटे के पड़ी तो भुंजिया सब्जी खाते हैं। हम गई थी कि तहरा अखिया के काजराए जान झगड़ा करा दिले बा तहरा अखिया के काजराए जान झगड़ा करा दिले बा। हम गई थी कि लख कि जब निकली नी घर से बहरिया सब चाहे लड़ावल नजरिया सब छुअल चाहे हमरो गोर गाल रे गोर गाल रे हरे गोर गाल रे। लड़का कहता सन कि गोरी तोरी चुनरी बा लाल लाल रे कि गोरी तोरी चुनरी बा लाल। लेकिन आई ड्रामा मत करी का चिल्लात रहे पाड़ा लेखा जोर देखा तब गरम कोई सुनी तो का कि काहे खिसी आइल बाड़ू जान ले बुका हो बोला हमर गोतिनी परान ले बुका हो। करते ना बनी काहे ऐसे कहतड़ू इतना जब गावे के शौक तो जाके गावेला। आई दादा हमें बड़ी गावे के शौक रहे। हम कहले नहीं अपन पिताजी से कि पापा हमरा के गाना गायक बना तो हमरा के गाना निकाले के मिल अजन तो हमरा गाना गावे के मिले तनु तम इहे वाला गाना कहती है पवन सिंह वाला देखे कि नौकरी 1000 के बड़ुए जवानी बा करोड़ के घर आ जाए हो बोला मुआ काम काज छोड़ के राजा हो करे जावा करेला धक धक ऐसे कहती हम। लेकिन का करबू हमार पापा ऐसा न हो काहे के हसन घर में शादी ब्याह को के आगे न जा के गाना में गावेला। अरे हमार पापा के नु दोस्त बा हो पापा के नु पापा से हम कहले हम पापा जब हमार पापा विदाई करत न तो हम एगो गाना गावत रही जानत रही कौन गाना हाय वाला गाना गावत रही कि पापा मैं छोटी सी बड़ी हो गई क्यों पापा मैं छोटी सी बड़ी कुछ ना नीमन लेकिन गाय ना कुछो कोई बड़ी नीमन आवाज बारे तो ना नीमन बनी देखा पिया जा मत थूकी मने हटाई पिया जा नजर मत लगो हो कहीं से कहत तू ना गाइलू का। हाँ तो बंदर का जाने अदरक के स्वाद। हाँ एगो गाय के मन गायक के समझ सकेला तू का जनबू आइलू घर में हाँ रहलू जनमलू कोबर में आ बियाह भइल तो आइलू घर में तब का तू जनबू। अरे हम न जानतनी हाँ कि पवन सिंह कितना बड़का कहना महलिया में बानी तनी हम देखि त केने महलिया बता जाए कि महल रहित जब ना हमर पापा हमरा के गायक बनैले रहतन त महल रहित लेकिन का करबू महल के सपना बातें फेंक दी ना कि रौरा से बटोराला ना। अरे तो हम ही फेंकम तो हम काहे बटोरब काहे बटोरम हम ना बटोरम कबो बटोरे के चाहिए ना हम ना बटोरे अब काहे बटोरी कौन चीज के कमी भगवान हमरा के देले ना सुंदर बोले वाली गाना अच्छा गाना तनी मन गाने गावतनी रौरा तब का लेकिन तब रोज कुटाइबे करी ना कुछ ना जी। अब देखो 4 दिन खातिर गइल बड़न त नीमक मत छिड़क जरला पे ठीक बा ना नीमक छिड़कता बताई ना तो जब हम हाँ जब आई हन ना एगो काम रवा के कोनो चीज कह दे मैं काम तो करबे का नहीं एगो कोनो काम कर तो लागम पाड़ा लेखा चिल्लाए घर में प्याज नहीं खेनु कटात देख खिसियो मत हमरा पे ठीक बा ना काम ना था नहीं की बोलत ना हाल क के रख ले गाड़ी बड़ी काम करे दिया अब कर दे तनी मैं देख लो करते तनी करके काम इनके खाए बना के हम तो खाई हूं मुंह ना देख लियो अपन अरे बड़ वाली तो बड़ के फायदा तो उठाए के बा। अरे कब आइबो छोड़ जा दो प्याज काट के और भुंजिया बना के दी ना तो पेट में हाहिए समाई 4 गो गाड़िए दी हमरा के बड़ी निमना खानदान के जमा दिया यही से
गाड़ी थी लेकिन कुछ को है गाना बड़ी निक लागेला कि घुंघुटा उठाव हमारे रनिया हो हर धरती के चांद देख ली। चला जल्दी काट के चलो काट के ना तो मुँहे लगी। हेलो अरे खदिया ल दवाइले तोरे गरमा तोरन खेत पर गइल बड़न। हां सर दे लगा के आ चढ़ देबो जे खेतवे पकड़िए चल जाई ठीक नु हो जा उतरवा दे 10 बोरा। हां अरे लवा अरे चुप रहो जरा लइका आवाज नहीं खावत लइका चिल्लाता सब कहनी खेतवे पे उतर जाई। ठीक बा हाँ ठीक बा ठीक बा क्या करबू इतना काम बनू भाई 3 गो फोन पर हमारा डील करे के पड़ता है। काहे मुंह में लटकले हो का बात बा काहे ना मुंह लटकाई जी जब देखी तब और भौजाई बड़ी तो 3 बने चिल्लात तरी पड़ा लेका हम बन तो मोय काम घर के करत नहीं ई कौन नियम कानून ना का हो गई हमार देन नहीं खे ना पाना का कह गड़ी रवा नहीं के देखत रवा के त जनता के लौकते नहीं के हमरे ही यहाँ सब कोई के लौके लगेला। अच्छा जाए तनी खुला माइंड के हई तोरा नहीं के हम जानता नहीं प्यार से कहबे नु गाना गा के मोय कमा क दी हम दिन भोर उठ के आदमी 4 बजे भोर ले साजी के 10 बजे रात ले आदमी खटो तो तब काम नहीं कियो रात आई बात तो जब देखा तब हेने गाना गावतड़ी होने गाना गावतड़ी हमें अकेले खाता नहीं हमरे पेटवा बका ढेर भाई। अरे ना भाई तोरे बबू कैसे बा लेकिन तनी मिला के चल सम अभी ढेर विकास करे के बा विकास करे के बानो तरह उनको सिखाई। अच्छा सिखाई हम वो तो पढ़ल लिखल ना है लेकिन ते तो हमार धन है पढ़ल लिखल है बीए पे 3 हाली पास भइल में 3 बार में तोरा तनिका दिमाग बारे कितना साल बीए में पढ़ल बाड़े हम जानते हैं तू कितना पढ़ल लिखल है से ताना मारा तनी फेल रही त कहीं ताना मारता नहीं हमरा के नेहरारू के जाती है होली से बड़ाइयो करवाओ तो गरम हो जिए सन हमरा इतना नहीं दिल धड़कता दिल धड़कता केहू के प्यार में केहू के इंतजार में। ए भौजी का तनी मरचा के चाय नु के ताना पर ये फट जाता ई को ये उम्र में के कर इंतजार करताड़ी हो का जानी के कर इंतजार करताड़ी ठीक है कहताड़ी मार ल सरले रहताड़ी गाना सब से खाना ना बनाए वो सोच ले हम को दे तनी हम ना बनाई भौजी हमसे हंसी बोले हंसावा बतिया के पड़ी अब बतिया लो दिल देवरो संग तोहरा लगावे के पड़ी जिया हो कर भौजी देख बड़ा गुलो कोरी जाया गुलो जाए थी हम तो कोनो मर्द से आ जाऊ नु बढ़िया से जाना करे जा कह दिबो हम तोरा के करे जा कही हैं ए हमर करे जा रूस मत भोजपुरी में क्या कह जा बतिया एकदम डाक के रखले बिया साज को दिन में रोवाई आवत बहुत है ओइसे मत रो तो हम रोए लागम कर वो ड्रामा कह दे मेरा बीरी कर आम मजाक मत कर सीरियस तोरा से हमरा काम कर अरे भोजपुरी में क्या कह जा हमरा के बोतल चढ़वा दे काहे तू खिस्सू मत देख 3 किलो के नाक में के तोरा हम बनवा दे एकदम बाप पता देख ले 3 किलो के नाक में निकले हैं बच अच्छा महतना आसाओ दे तोरा तोरा इतना फेंकी ना काहे फेंकी ना जी 3 भर के देख तोरा हंसावत है तू हंसत नहीं सब गरम हो जाता है का है काहे हमर खून खौलल बा मन करता के करा के खा जाई आदमी खइबे एगो बात कही तोरे को मूड फ्रेश कर दी कि जानू जानू कही जानू बन गइलू जान हो आ तू ही हमर दिलवा के हो परान हो कब में दिल बा कब दिल बा हां अभी के करा के कोनी ह जानू हैं तोरा के आज के बाद सुन बोरिया खा लेम सोचियो लेम सुन लेम त हमू लगम छत पर लाइन मारे दूसरा के सोचिए नहीं अपना भौजाई के कह दिन तू वो काम करो सदा हम ही ना करम करानी बन के नहीं खिए एकदम साला इहो ललटेन के बात ये बिया साला कौनो बात में देखा के एहनी के झगड़े ना कोइले सुलटी का के ओने बोल देबो त अलगे क दिया सन एने बोल देबो त होए अलबा एकर मन बढ़ जाई 3 किलो का बना के दांत बाप दादा देखले बा
अरे कम 30 किलो के बनवाई चानी के। ना सब्जी इतना सब्जी सुंदर बनल बा कि सन कोई बनैले ना होखे। जनों से ज्यादा तोहके हम जाने लगनी। वाह वाह भौजी वाह वाह जाने तुमको मजी आई ना भौजी गलती से लाग गेलो अनबैलेंस हो गइल बोले। हम नहीं मारत तू मारत आलू हम नहीं मारत। हां जानत नहीं ना। ये गुरौरा घर में बनी रोबे एगो बनी न घर में कि हमर गाना सुनी न तो सब खिसिया लड़ा भयो खिसियाई ना। हमरो मन ना लागेला नो जो उ जे तोहरे भी आज ने गान तड़ू। अच्छा एगो बात बताई हम कौन खराब गई ना ना जी। ना टाइम पास कितना बढ़िया गाना गावेलू। अरे भौजी लजा तड़ू तू लजा मत तो पहले एकदम देखो लजा मत मुंह खोलती है मत हमरो लाज लागे लगा। ए भौजी ए ना ना तनी बढ़िया ले एगो गाओ ना गाओ एगो। मैं भैया खाते गात रही अच्छा कि मैं क्या करूँ राम मुझे बुढ़ा मिल गया। मैं क्या करूँ राम मुझे बुढ़ा मिल गया। बुढ़ा मिल खराब बात नहीं क्या। तब अभी जवान हम बानी उ कैसे बूढ़ा गिलो। दुए साल में जवान बानी दुए साल में बड़ा मन तब कौन गई कोनो गावा जन हमरा पर शूट करत होके ड्राइवर खाती गई हमरा कर बिना लजाइले गावा ना भौजी बिना लजाइले। अच्छा ठीक बात सुनी कि छोट की नदिया संगे छोट की नदिया संगे जाते रहनी बहारी ना कि सैयरे देवारा देखावे हरियर नमरीना। कि सैयरे देवारा देखावे हरियर नमरीना। मन कर खींच लेती ओकर हम बबरीना। कि सैयरे देवारा देखावे हरियर नमरीना। ये कनी गड़ के मार पीट के बरोबर क दो। अबे मैं बबारी खींचे कौन बात है ना मारी देखाओ तेरे भाग जाई है जाऊ देखा तो कौन गुना बा। छोड़ी हम भैया खाती खाओ तो नहीं रो हां हम करे खाती जाओ कि उनके खाती गई ना केहू खाती जाओ। छोड़ी जाती हम अपन जब एथी रहनी न कुआं रहनी न तो एगो लड़का रहे लड़का हमरा लाइन मारत रहे तू मार दरो ना हमरा मारत रहे कबो ना कबो ना बाई चांस कबो ना ना तो कह ऐसे गावत रहे हम जब जाई न ओकरा मन तो हम करिए करे चश्मा पहन के अरे बाप रे बाप अगर रहबे ढेर बड़ घर के रहू का हो ना बड़ घर के ना रही स्कूल में लेकिन सब जानते रहे बड़ घर कहनी फेंक दे रही केहू से रुकात ना रहे तो करिया चश्मा पहन के जाई टेम्पू पे बैठ के जात रहे कहत रहे 4 व्हीलर पे नियो तो ऐसे गात रहे जन का गात रहे लेकर बड़ा निकड़ पे काला काला चश्मा आहा का हो म्यूजिक हो रो म्यूजिक गजब दी ना ओ मजाक में को बढ़िया दे दी ना। लेकिन एगो बात कहनी तो कोई ना बड़ी उदास बनी जी काहे देखो भौजी रो मत देखो तू रोबू तो चल मैं तरकारी के ना मत ऐसा का उदास रहेला। सुनी ना बाबा छी छुआ मत सुन गाना गाओ तो नहीं तेरा मत लेकर मत तरकारी भी हटा। ये हमार फीलिंग समझते नहीं कर कि हम का कहल चाहते नहीं। अब ये राजा अब रहलो न जाता अब ये राजा अब रहलो न जाता। अपना मुस्कान सिंह जियारा सुमित पांडे वीडियो बनाए के संदेश रख रहे सबके हंसे सहे खातिर है ना क्योंकि कोई ऐसे शौक हो जाला ना कि आदमी परेशान हो जाला ओकरा शौक से आदमी परेशान हो जाला परेशान ना होके के चाहिए उ रहेला। वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करम जो शेयर करम जो कमेंट करम जो उनके चैनल को जरूर सब्सक्राइब करम जाए। सबके साथ ही विदाई अगले वीडियो फिर से मिलल जी और ऐसे एंटरटेनमेंट वीडियो देखे खातिर सुबह 9 बजे रहें रेडी और देखत रहें आरएम कॉमेडी।